जो छत्तीसगढ़ में लगातार वाद विवाद होत हे, ओला शांति बनाया जाए। एकर अलावा भी हम आने वाले 5 दिसंबर को एक राज्यपाल ला ज्ञापन दे के प्रयास करत हन और एकर अलावा भी अभी जल्द मीटिंग होने वाले, बैठक होने वाले में और आने वाले रूपरेखा छत्तीसगढ़ स्वाभिमान रैली के तैयारी के भी रूपरेखा बनाए जाही। 5 तारीख के हम एक ड्राफ्ट कमेटी बनत हे। ड्राफ्ट कमेटी में पूरा विषय वस्तु ला तथ्यात्मक रूप से लिख के माननीय राज्यपाल जी ला संविधान प्रमुख के नाते हम ज्ञापन सौंपबो और ओकर से उम्मीद करबो कि न्याय के व्यवस्था समाज हित में हो, राष्ट्र हित में हो, प्रदेश हित में हो। ये हम उम्मीद करबो। माननीय मुख्यमंत्री जी से भी मिलबो, ओला भी अपन पक्ष ला रखबो। जो भी घटना दुर्घटना होए हे, तेकर बारे में पूरा समाज ह पूरा खुल के विचार विमर्श करे हे। और वो विचार तो यही आए हे कि आज छत्तीसगढ़ियावाद करना या छत्तीसगढ़िया राज्य के घटना का कौन बनाए हे? विधान बनाए हे, संविधान में बने हे, भाषावार राज्य के, सांस्कृतिक राज्य के गठन में पूरा देश में बने हे। तो कोई भी अपन देश और अस्मिता, अपन संस्कृति के बारे में, भाषा के बारे में अगर कोई भी बात कहत हे तो वो कोई राष्ट्र के विरोध में नहीं है, ना संविधान के विरोध में नहीं है। ये जो गलत कॉन्सेप्ट बनाए जात हे, बाहर जो गलत प्रोजेक्शन जात हे कि छत्तीसगढ़िया कौन है और परदेसिया कौन है, ये बंद होना चाहिए। हमर डॉक्टर खूबचंद बघेल जी बोले ना, जो छत्तीसगढ़ के दुख में दुखी हो, छत्तीसगढ़ के हित में जिसका हित हो, वो छत्तीसगढ़िया है। छत्तीसगढ़िया लिख देने से छत्तीसगढ़िया नहीं है। छत्तीसगढ़िया के स्वाभिमान ओला यहाँ पर लगना चाहिए। ये तो कोई दिखा नहीं सके, दिल के बात है वो। मगर जो संविधान में है, संविधान में हमला प्रदत्त है छत्तीसगढ़ राज्य, छत्तीसगढ़िया राज, हमर संस्कृति के, तो एकर सेती हम कोई विरोध में नहीं है। ये गलत कॉन्सेप्ट है। महाराष्ट्र में मराठावाद चलत है, पंजाब में पंजाबी चलही, पंजाबियत चलही, बंगाल में बंगालियत चलही, उड़ीसा में उड़िया चलही, झारखंड में झारखंडी चलही, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया काबर नहीं चलही? और जब वो बात ला अमित बघेल करत है, ओकर क्रांति सेना करत है, काबर दूसर आदमी के पेट में पीरा होत है? आप ला रहे बर घर देन, खाए बर अन्न देन, है ना? अब ते धीरे धीरे हमर घर भीतरी खुसर गेस, अब खुसरे के बाद हम ही लोग घर से बाहर निकल बोलथस। ये अस्मिता के लड़ाई है, ये लड़ाई छत्तीसगढ़ में होवत है। यहाँ रत्न गर्भा धरती है छत्तीसगढ़ में, कोई चीज के कमी नहीं है। मोर लइका मन ला रोजगार काबर नहीं मिलत है? मोर युवा मन आज आक्रोशित काबर होवत है? मोर गांव के गरीब के किसान मन के बात ला कौन सुनही? ओकर लइका मन के शिक्षा के बात ला कौन करही? काबर स्वामी आत्मानंद स्कूल बंद होवत है, इंग्लिश मीडियम स्कूल? कांग्रेस और भाजपा चलही का? कांग्रेस खोलिस, भाजपा बंद कर दी, भाजपा खोलिस, कांग्रेस बंद कर दी, ऐसे कैसे चलही? ये सबके आक्रोश है सबके मन में। और ये बात है कि राष्ट्र के संविधान में निहित बात है कि सबला स्वतंत्रता है, सबला अभिव्यक्ति है, सबला रोजी रोटी है, सबला अपन शिक्षा के प्राप्त है अधिकार, स्वास्थ्य के प्राप्त है अधिकार। ये नैसर्गिक बात है, मूल संविधान के स्ट्रक्चर में है। मगर छत्तीसगढ़ में शांत फिजा है, शांत फिजा कायम करे बर हम सद्भावना रैली निकालबो और 5 तारीख के हम जो है एक सद्भावना रैली निकाल के ज्ञापन सौंपबो। ओकर बाद फिर हम छत्तीसगढ़िया स्वाभिमान रैली की तैयारी करबो।